अउ आज मैं हा हमर घर जात हूँ। त ये दे सुबह से तैयारी हो गई है, हमर नोनी है दे तैयार हो गई है। ये आगू में खड़े है नोनी है, वो दे पहले जाए बर निकल गए है। अउ नोनी दाई वो दे खड़े है, अउ मन निकलत है। ये दे हमर सामान जोरा गए है। ये दे मोर चश्मा लान के दे, दे लेती हूँ। ये मोर चश्मा है, अउ ये ह ओकर दाई चश्मा है, अउ शिवानी चश्मा वो में मारे है, अउ तैयार हो गए सब झन। चलो बेटा, जाएंगे, बाय कर दो सब झन को, बाय बाय कर दो, बाय बाय कर दो, फिर जाएंगे। हाँ, ये दे बाय कर दो। हाँ, चलो बाय बाय संगवारी हो, चलो हमर गाँव जाबो। खजानी लेके आवत है दे। रस्ता में जात जात भूख लागही, तेकर बर खजानी लेके आत हे। अब हमर सामान तैयार हो गए हे, जोरबो अउ फिर निकलबो हमर गांव जाए बर। चलो जोरो भाई जल्दी। ओकर दाई ह तैयार होत, एकदम तैयार होथे, मुड़ी कान ला बांधथे तब घर जाथे भैया। चलो जाथन अब हमर गांव, अउ जात जात आगे के रस्ता मन ला दिखाबो, कैसे हे हमर गांव जाए के रस्ता तेला। हमन अपन गांव जाए बर निकल गए हन, अउ गांव जाए के रास्ता में ये महादेव घाट के मंदिर ह पड़थे। तो महादेव घाट के मंदिर ला पार करथन हमन ह। अधिकतर ये मंदिर में हमन घूमे ल आते रथन संगवारी हो। अब महादेव घाट मंदिर के बाद आगे चलथन तो हमन ला हनुमान मंदिर अउ राम जानकी मंदिर मिलथे। यहाँ भी हमन अधिकतर घूमे ल आते रथन, लइका ल खेलाए बर आथन। अउ एकर से आगे हमन निकलथन तो फिर महादेव घाट मंदिर के आगे के जो तालाब है वो भी नजर आथे। ये देखो संगवारी हो, तालाब ह कैसे नजर आथे तेला, बहुत ही सुंदर दिखथे तालाब ह। यहाँ डोंगा भी चलथे बढ़िया बढ़िया, जिहाँ आके घूम सकथो। अउ महादेव घाट मंदिर के जो ओवर ब्रिज है, लक्ष्मण झूला है, ओमे चढ़े के मज़ा बहुत अच्छा आथे। अउ लक्ष्मण झूला के ओ पार जाबो ना, तो वहाँ अच्छा से बगीचा भी है, गार्डन है, जिहाँ जाके हमन अधिकतर मोर लइका ल खेलात रथों। यहाँ से निकले के बाद चलो फिर आगे चलथन संगवारी हो। ये देखो संगवारी हो, घर जात जात हमन ला का दिख गे तेला। घर जात जात सुबह सुबह हमन ला ये ऊँट दिख गे। संगवारी हो, ये ऊँट मन ह जेन राज्य डहान रथे ना, ओ डहान गर्मी के दिन में दाना पानी के बहुत ज़्यादा कमी हो जाथे, तेकर सेती हमर छत्तीसगढ़ राज्य में आ जाथे। अउ यहाँ आप मन तो जानत हो कि हमर छत्तीसगढ़ राज्य में दाना पानी के कोई कमी नहीं है, एकरे सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे जाथे संगवारी हो। शिवानी ह ऊँट ल घोड़ा हरे कहिके बोलत हे। अब नानचुन 1.5 साल के लइका कभू ऊँट ल नी देखे हे त काला जानही। अब बचपन में का हे, खिलौना भी देथन त घोड़ा ल देथन, त घोड़ा म चढ़ चढ़ के खेले रथे, त ऊँट ल घलो ओला घोड़ा टाइप के नजर आथे, ओकर सेती घोड़ा बोलत रहिसे। चलो अब आगे के नज़ारा देखो संगवारी हो। अब हमन ह रायपुर से निकल के पहुँच गेन पाटन में। अब पाटन में एंट्री कर डरेन। अब पाटन के नज़ारा देखो। पाटन से निकल के अब हमन ह रानी तराई पहुँच गेन। संगवारी हो, सुबह से निकले हन तो अब्बड़ भूख घलो लाग गे। सामने होटल हे एदे। अब होटल में जाके थोड़ा नाश्ता पानी भी कर लेथन, पेट पूजा हो जाही तब फिर आगे चलबो। अउ रानी तराई के ये जो होटल हे, हमेशा ये रास्ता में गुजरते हुए मैं यहाँ आते रहथों। अउ ये होटल एकर सेती मोला बहुत पसंद हे, काबर कि यहाँ साफ सफाई बहुत अच्छा लगथे अउ यहाँ के जो नाश्ता पानी हे ना, वो भी बहुत अच्छा रथे। तो यहाँ थोड़ा सा नाश्ता पानी कर लेथन, ओकर बाद फिर हमन ह आगे घर के लिए निकलबो। तो मैं नाश्ता में पोहा मंगाए हूँ, पोहा लावत हे संगवारी हो, फिर खा के आगे चलथन। और दीदी, सब बढ़िया हो? होटल वाले भैया हमन ला पहचान रहे, तेकर सेती बात करते रथे। पोहा आगे, अब थोड़ा नाश्ता कर लेथन, फिर आगे चलथन। चलो, पोहा खाओ। पोहा। पोहा खाबे का? कैसे लागे हे? कैसे लागिस पोहा? अच्छा, और खा के बता, कैसे लागिस पोहा? पोहा खाओ। पैसा दे दो। ये देखो, चॉकलेट खाओ, चॉकलेट। Thank you बोलो। नहीं, thank you बोलो। Thank you. Thank you. नाश्ता पानी करे के बाद अब आगे अपन घर के लिए निकलबो। धूप बहुत तेज हो गए हे, तो मुंह कान ला अच्छा से बांध के, हेलमेट लगा के, चश्मा लगा के चलना चाहिए। एकर से का है, धूप से भी बचत होथे अउ ट्रैफिक नियम के भी पालन हो जाथे। तो आओ फिर आगे चलथन घर के लिए। अब तुमन सोचत होहू कि बीच रास्ता में हमन ह काबर फेर रुक गेन कहिके। त रास्ता में मोला जात जात 500 रुपया गिरे हे तैसे नजर आइसे। त अरे यार, ये तो 10 रुपया हरे, मैं 500 रुपया गिरे होही कहत रहे हूँ, 490 रुपया के नुकसान हो गए। तो चलो अब रुक गए हन त थोड़ा पानी वानी पी लेथन, फिर आगे अउ निकलथन। हमन ह अब पहुँच गेन हमर बालोद जिला के गुरूर ब्लॉक में, और यहाँ से हमर घर ह अब 5-6 किलोमीटर बचे हे। त घर जाए से पहली सब घर में जतिक झन अउ सियान हे, लोग लइका हे, तेकर मन बर कुछ फल फूल ले लेथन। तो मैं आमा लेवत हूँ, काबर कि घर जाबो तो खाली हाथ जाना भी ठीक नहीं है। तो अभी गर्मी के मौसम है, आमा के चलन ज़्यादा है, आमा ला लेथन और फिर घर चलथन। संगवारी हो, जब भी आप मन ला खेत खार, बारी बखरी अउ हरा भरा पेड़ पौधा मिलही, तो समझ जाओ शहर ला दूर छोड़ के गांव में आ चुके हन करके। तो ये हमर गांव में भी मैं आ चुके हूँ। ये देखो, गांव में प्रवेश कर चुके हूँ मैं हा। अउ देखो, हमर ये छोटे से और बहुत ही सुंदर से गांव के नज़ारा देखो। हमर गांव हा बहुत ही छोटे हे और जनसंख्या भी बहुत कम हे। ये हमर गांव के स्कूल हरे, ए पार आंगनबाड़ी हे अउ गांव के शुरुआत ही स्कूल से होथे। ये छोटे-छोटे घर हे संगवारी हो हमर गांव के। अउ ये सामने जो दिखत हे वो हा हमर बड़े बाबा घर के किराना दुकान हरे। इहिचे ले हमन हा सामान लेके जाथन। ये किराना दुकान, ये हमर गांव के छोटे से मंदिर। रायपुर से 120 किलोमीटर गाड़ी चलाते हुए अब मैं पहुंच गया हूं अपन बहुत सुंदर से घर में। ये मोर घर हरे संगवारी हो। गाड़ी ला स्टैंड कर देत हूँ और शिवानी अउ ओकर दाई उतर गे। ओकर चाचा निकलत हे शिवानी के, अपन चाचा सन मिल गे शिवानी हा। अउ शिवानी हा हमर मन सन गाड़ी चढ़ के आइस हे। अउ आते ही अब अपन चाचा सन खेले लग गे। अब ओकर चाचा हा गाड़ी में घुमाए बर लेगत हे। घर भी नहीं पहुँचल पाए शिवानी हा, अब गाड़ी में घूमे ल जात हे। शिवानी ला घूम के आवन दे, तब तक के मैं जात हूँ अपन घर में अउ देखत हूँ कौन कौन हावे हमर घर में तेला। अउ हमर सियान ह घर के आगू में बैठे हे। ये मोर पापा हरे, पापा के जय कर लेथों। शिवानी अपन चाचा संग घूम के आगे, अब घर में जात हे। शिवानी के घर में जाए के बाद के माहौल कैसे रथे, तेला देखो संगवारी हो। संगवारी हो, एमन मोर भतीजी भतीजा हरे, मोर बड़े भैया के लइका हरे एमन ह। अउ शिवानी के आए से बहुत खुश हो गे एमन ह। अउ शिवानी ह अपन दादा कर जावत हे। शिवानी ला ओकर दादा ह बचपन से खेला हे, ओकर सेती शिवानी ला भी अपन दादा सन में रहना अउ खेलना बहुत पसंद हे। ओ जब बचपन में रहिस हे, तब से ही अभी तक अपन दादा के साथ बहुत अच्छा खेलथे, ओकर साथ अच्छा दोस्ती हे शिवानी के। हमर यहाँ के मैडम जी ह तो आते ही काम बूता में लग गए हे, हाथ गोड़ धो रहे हे, पानी वानी भी भरत हे घर बर। चलो, अब हमर घर ला देखात हौं संगवारी हो। ए हमर घर के सामने के नजारा। हम मम्मी बैठे हे एदे, रोटी खात हे, टीवी देखत हे, भजन सुनत सुनत रोटी खात हे मम्मी ह। ए हमर घर के रंधनी खोली ए, जे शहर में किचन कथे। माटी के चूल्हा हे, इही म हमन खाना बनाथन संगवारी हो। एदे हमर सब मसाला, दाल वाल सब रखा हे। अउ इही माटी के चूल्हा में हमन खाना बनाथन, जेकर स्वाद बहुत मिठाथे हमन ला। शिवानी अउ ओकर भाई मन ह सब खेलत हे। संगवारी हो, हमन तो चाय ला बहुत कम पीथन। अभी घामे घामा हन हमन ह, तेकर सेती मम्मी ह हमर मन बर शरबत बना हे, नींबू पानी, अउ उही ला सबो झन पियत हावन। चलो संगवारी हो, अब हमर घर के बाहर के नजारा ल देखथन। हमर गांव में अभी रोजगार गारंटी चलत हे, तो सब इही कर सामने में चलत हे काम बुता ह। अउ एदे हमर गांव के लड़का मन जो कांवर में पानी लेगथे, ओला कांवरिया बोलथे, अउ जे लड़की मन ह मुड़ी में बोही के लेगथे, ओ मन ला पनिहारिन बोलथे। तो अभी एदे शाम के सब पानी डोहारत हे। एदे हमर घर के बगल में रथे सियान मन ह। ए सियान के जो घर वाला हे, ते ह पानी लेगत हे। दोनों झन एक दूसरा के जिंदगी के सहारा बने हुए हावे अउ बढ़िया जिंदगी जियत हे। एदे एक झन अउ पनिहारिन हे, वहू ह अपन घर बर पानी लेगत हे। सांझ होगे संगवारी हो, घर में चलथन। अउ अभी अब भात साग बनाए के तैयारी चलत हे घर में। एदे चूल्हा में भात ला चढ़ावत हे। अउ साग बर एदे भाजी ला निमारत हे घर में भाभी ह, अउ लइका मन ह सब खेलत हे। घर के रंधनी खोली में भात साग रांधे के तैयारी चलत हे। हमर यहाँ मैडम ह एदे भात साग बनाए बर तैयारी करत हवे। फोरन ला एदे काट डरे हे। अउ एक कन चाय पिये ल भइस हे, त मम्मी ल कहेंव चाय बना दे कहिके, त मम्मी मोर बर चाय बनावत हे। अउ मैडम ह ओदे फोरन डालत हे साग बनाए बर। शिवानी के मुंडन संस्कार करवाना हे, ओकरे बर हमन ह आज गांव आ हन संगवारी हो। काली हमन मंदिर जाबो अउ वहीं ओकर मुंडन संस्कार करवाबो। ओकर मुंडन संस्कार के वीडियो ला आप मन ह हमर अगले वीडियो में जरूर देखहू। शिवानी ह शहर में कुकरी नी देखे रहिस हे, त इहाँ गाँव आए के बाद कांटा खूंटी में जाके कुकरी मन सन खेलत हे। त संगवारी हो, मोर आज के वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, अउ अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर करहू, अउ मोर डीके सीजी व्लॉग चैनल ला सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।